तो नमस्कार प्रणाम, हम डॉक्टर जितेंद्र सिंह। आज हम फाइनली बुझली कि डॉक्टर बन गई। आज एकदम फाइनली हम डॉक्टर बन गई बानी। आई डॉक्टर बने खातिरा हम समझली कि बड़ी संघर्ष कैले बानी। डॉक्टर बने से पहले हम आरा में डॉक्टर टीपी सिंह के अस्पताल के आगे भूंजा बेचत रही। हाँ, तो बताई कैसे धंधा पानी भूंजा बेचला से चली। माने भर दिन में 200-250 के धंधा पानी माने हो जात रहे। तो वही में 150 के माने महुआ मीठा भी मार देत रही। तो बताई आज के जमाना में 150-250 में काहो खोला बा। काहे कि माने भर दिन खटला के अब मेहनत कइला पे ठेला घिंचला से देह हाथ में सांझ के जब दर्द होखे तो वही 150 के महुआ मीठा मार दी। वो ब्लैक में ओहू में माने चिखना भी चाहिए। बिना चिखना के दारू कैसन लगी। तो उहे में क्या करी कि 50 रुपया के चिखना माने खींच दी। तो मुश्किल से कितना बचे 50 रुपया। अब 50 रुपया में कैसे धर्म कर्म चली। अब बताई बिना चिखना के दारू वैसन लागेला। लिट्टी बिना चोखा के आ प्यार बिना धोखा के। लिट्टी बिना चोखा के, प्यार बिना धोखा के, आ बकरी बिना बोका के, आ मुड़ी बिना झोंटा के, आ पेनी बिना लोटा के। सूना सूना लागेला। आ समझ नहीं नुकु अति घड़ी दारू पियला के पैसा दोगुना लागेला। काहे कि बिहार में दारू बंद रहे। माने समझ ली कि रउए बताई 100 रुपया के माने सामान 200 में मिले लागल। 100 रुपया के दारू और 100 रुपया के चिखना। बच गई बगली में 50 रुपया। तो रउए सभे बताई कि 50 रुपया में घर परिवारी गरीब पे कैसे चली। बल बच्चा खैला बिना मरी हंस के ना भूखे। अरे खैला तो खैला, हमर बाबूजी तो पियला बिना मर गईले। हाँ, का करो माने स्थिति ई रहे कि हम अपन पैसा तो सब अपने पी जात रही। आउ बेचारे करत रहले चिमनी पर जाकर के माने दिहाड़ी। अब मिलत रहे उनका 100 रुपया। तो पहले का करस की 50 रुपया के चिखना 50 रुपया के दारू माने मार लेत रहन। जीवन अपन एकदम शांतिपूर्ण ढंग से जियत रहन। भइल कृपा नीतीश चाचा के। अब बिहार में हो गई दारू बंद। तब बताई 200 रुपया उनकरा भी ना कहियो भइल आ ना दारू पियले। तो पियला बिना दांत चिहार के मर गईले। हाँ, तो 200 रुपया कहीं होते ना रहे। का करस बेचारे माने 10-15 दिन छटपटैले तड़पले आ पियला बिना दारू। समझनी कि दांत चिहार के नरक सिधार चल गए। काहे कि स्वर्ग जाए वाला तो कोनो काम कैले ना। काहे कि जीवन भर ऑर्केस्ट्रा देखले आ जोन बचल जोन दारू पी के खत्म कर देले। तब समझली कि ई सब तो माने दुर्दशा बा जीवन के। माने ई सब तो स्थिति बा। लेकिन एक दिन हम सोचनी कि ई सब स्थिति के हमरा बदले के पड़ी। तब एकदम देखनी कि एक दिना भूजा बेचत रही तो टीपी सिंह के अस्पताल के मैंने गेट पर लम्हर लाइन लागो रहे। तब साला सोचनी अरे बाप, यही लाइन में डॉक्टरी लाइन में बड़ी फायदा बा। तब का कहनी कि बस वही दिना बस भूजा के दुकान में ताला मरने आ ठेला ले जाके माने ठेला मालिक के पहुंचैनी। आ बस कहनी कि आज के बाद हम मैंने हाथ जोड़ लेनी कि भैया अब हम भूजा ना बेचब, अब हम डॉक्टर बन। तब हम जाकर के तुरंते पूजा से निकलनी। आयरन देवी माई के जाके गोड़ लगनी। आ फाइनली जाकर के एगो बीपी मशीन आ एगो आला खरीदनी। आ व्हाट्सएप पर सेल्फी लेके आ एकदम स्टेटस लगैनी। हाला कर देनी कि फाइनली हम माने डॉक्टर बन गईनी। तब जाकर के देखी जीविका से लोन लेके अपन अस्पताल भी खोल देले बानी।
जानलेवा साधन। जैसे कि रोआ सब है सब मने देखा नहीं लागत कि हम मने प्रगति करें मने मामूली बात बा। डॉक्टर बनल महाराज है माने पूरे 3 महीना दलाल के पीछे दौड़नी तब जाके डिग्री किनाइल दरभंगा से। हाँ माने मामूली बात नॉन समझे कि डिग्री किनल। अरे महाराज कहीं के जाके हाईवे पे 1 कट्ठा जमीन लिखे के पड़ल, जमीन 1 कट्ठा घसाई तब जाके दरभंगा से डिग्री किनाइल। हाँ डिग्री खरीदे से मामूली डॉक्टर मन समझ हमारा के। अरे हम तो रजाई में पानी सेट करके पेशेंट ठीक कर दिला। हाँ और एक बार तो ऐसा बात है कि माने पेशेंट अइले माने एगो मर्द लेके अइले अपन मेहरारू के डिलीवरी करावे तो माने पानी चढ़ावे के मेहरारू को तो मर्दे के बस पानी सेट कर देनी। हाँ आ देखी कुदरत के करिश्मा माने कि ओकर मेहरारू के नॉर्मल डिलीवरी हो गई। ई हो पढ़ाई लिखाई के ताकत। जी भैया काहे कि पढ़ाई लिखाई के इतना ताकत होला। रउआ सभे अगर दरभंगा से डिग्री ले लो होखब तो रउआ सभे में इक्वालिटी जरूर हुई, ई टैलेंट एकदम पक्का हुई। हाँ कि माने मर्द के पानी सेट कर बेने मेहरारू के नॉर्मल डिलीवरी हो जाए। एक बात और बा कि जिन जानी के हम देख ले तू जानी फिर दोबारा ना दिखी हम। हाँ फिर दिखाई ना दी हम दोबारा। हाँ महाराज माने टीपी सिंह के अस्पताल के सामने भूंजा बेच के नु डॉक्टर बनल बनी। लेकिन का करब तबो हमारा अस्पताल जौन बा क्लिनिक चलत नहीं है, एकदम धंधा मंदा हो गइल बा। लोग कहता कि तहरा अस्पताल में एको खूबसूरत माने नर्स नहीं खीस। हम उहे सोचनी कि तू लोग माने जायजे कहता ठीके लोग कहता तब जाके तुरंत हम का कहनी कि टेम्पू एगो रिजर्व कैनी आ तुरंत पहुंच गई हमने जनता बाजार। आ देखनी एगो जाके म्यूजिकल ग्रुप में से एगो बाई जी के ले लेनी माने पटिया के बस ओने से फिर टेम्पू रिजर्व कैनी आ एकदम माने हाजीपुर होते एकदम दानापुर होते सीधे आरा माने पहुंच गई। आ तब जाके देखी नर्स ओकरा के बना दिले बानी। अब नर्स बन के एकदम अब आवते हुई आ देखी है नर्स के बोल पर कतना जानी के परस खाली करतनी। तो देखी जा म्यूजिकल ग्रुप में से माने बाई जी के नर्स बनैला से 2 गो फायदा बा। का कि दिन में तो अस्पताल में काम करी आ रात खानी माने ब्यूटी म्यूजिकल ग्रुप के रंगारंग कार्यक्रम करी। तो माने मिला जुला के फायदा ही फायदा बा, खाली फायदा ही फायदा बा। का करब देखी अब जिंदगी कहाँ तक जाता कैसे चलता माने अपना से तो पूरा भरपूर आदमी प्रयास करता नर्स आवते हुई आ देखी का होता। जीवन संघर्ष में जियता आदमी आ संघर्ष रात दिन करता आदमी। तो ई वीडियो रो सब कैसन लागल रउआ सब ई वीडियो अगर अच्छा लगल तो कमेंट करके जरूर बताइए। आ चैनल पर नया हो खब जा तो सब्सक्राइब कर लीजिए, वीडियो के कमेंट करिए, शेयर करिए, लाइक करिए। काहे कि नर्स के साथ वीडियो बहुत जल्द आए वाला पड़े। तब तक जय हिंद।